आपके बच्चे सुरेंद्र गणगस की तरफ से हाथ जोड़ कर राम राम। और वो बताया था कि बीच बीच में हंसते रहियो, हंसना जरूरी है। वो एक गाम में एक बाबा जी का डेरा, अर एक दिन कई भगत कट्ठे हो रे, अर वो बाबा जी न्यू कहण लाग्या, रे भगतो। बोले, हाँ बाबा जी। बोले, भाई, इस डेरे का भी सुधार करो। बोले, बाबा जी, आदेश करो। वो ब्योथा देख के आदमी का न्यू कहण लाग्या, बच्चे नै न्यू करणा पड़ेगा। इब उसने देख के ब्यो जुगरी दादा रणबीर है, ब्योथा आला आदमी देख के बोल्या, भाई रणबीर, तन्नै कमरा बणवाणा पड़ेगा। बाबा जी, ठीक सै। भाई सत्ते, तन्नै त्रियोड़ी लाणी पड़ेंगी। बाबा जी, ठीक सै। भाई पुनिया, तन्नै रेती। बोल्या, बाबा जी, ठीक सै। कोसे का बरंडा जम्मा ला दिया, सारा काम बांध दिया। अर एक भगत पाछै बैठा बैठा बीड़ी भरै। बाबा जी की निगाह आ गई। बोल्या, भगत। बोल्या, हाँ बाबा जी। बोल्या, न्यू बता भाई भोलू, तू के करेगा? बोल्या, बाबा जी, काम तो सारा हो लिया। बोल्या, मैं तोता बांध दूंगा। न्यू ए सूख्या पड़्या है। ओए इसा एक हलवा नाई धोरै डाढ़ी बणवाण चल्या गया। अर वो नाई के कर रह्या, जो न्यू हलवा है दिखै, उस खातर एक काठ की गोली ले रह्या। वो इस साइड की बणावै, वा गोली मुंह में दे दे, वो न्यू कर ले, वो बणा दे। फेर दूसरे साइड की बणावै, न्यू कह, भाई, इन्नै बदल ले। वो बणाए पाछै न्यू बोल्या, मास्टर जी, यो सौदा तो गड़बड़ का ले रह्या है। बोल्या, के बात? अर बोल्या, चाहे यो बदलदी हाण भीतर चली जा, तो बोल्या, फेर के हो? बोल्या, भाई, जा सकै है। बोल्या, फेर के रहा हो? बोल्या, होणा के है? जुकर और धो के दे के जा, न्यू तू दे जिए भाई। अब आपके बीच भाई राजवीर दुजानी। एक गाम में सरपंच नै मच्छी गिरवा दी जोहड़ में। वा मच्छी बड्डी होई, सारा गाम दुखी हो गया। क्यों, भैंस जावै अर वा मच्छी थणा के चांडरी मार दे। ये महंगी म्हैस आवै, सारा गाम दुखी हो रह्या। वो एक दिन इसा सूत बैठा, गाम में डीसी साहब आ गए। डीसी साहब नै खुला दरबार लगा राख्या। डीसी साहब कहण लागे, जी, कोई गाम की समस्या हो तो बताओ। इब गाम तो दुखी हो रह्या मच्छियां तै। न्यू बोल्या, डीसी साहब, बहुत बड़ी समस्या है। बोल्या, महंगी म्हैस आवै, 1.5-2 लाख तै कम म्हैस नहीं आंदी। अर यो सरपंच साहब नै, बोल्या, मच्छी गिरवा दी। अर कई म्हैसां के थण काट लिए, कई म्हैस के थण हो लिए। डीसी साहब न्यू बोले, जी, आपकी बात पर गौर किया जाएगा। वो एक भाई सुल्फे की बीड़ी मार रह्या, वो हाथ जोड़ के आया। न्यू बोल्या, जी, मैं भी बोल सकूं हूं? डीसी साहब न्यू बोले, तू भी बोल। गाम आले न्यू बोले, भाई बोल, भाई बोल। न्यू बोल्या, डीसी साहब, मानना, बोल्या, म्हैस महंगी हो रही है, लेकिन बोल्या, म्हैस तो, बोल्या, तेथण भी खटा जाएगी, अर जब भाई को नुहाण बढ़ जाए, बोल्या, उसका के हो? अब हमारे भी 2 लाख रुपया की म्हैस ले आया। भगवान के इसे करणे होए, थण खराब हो गया। इब उसकी बहू भूंडा मुंह करी देहलियां में बैठी। अर एक ताई न्यू बोली, ए बहू, ये किसा भूंडा मुंह कर रही है? न्यू बोली, ताई, तेरा बेटा 2 लाख की म्हैस ल्याया था। आए, के होया? ताई, थण खराब हो गया। हे बोली, ये क्यों भूंडा मुंह कर रही है? अपणा गाम के मंदिर में जा, अर इतना बढ़िया बाबा जी आ रह्या है, तेरे सारे संकट कट जाएंगे। इब वा बहू मंदिर में गई, आदेश महाराज जी, आदेश माई। बाबा जी, 2 लाख रुपया की म्हैस ले आए थे। बोल्या, के दिक्कत आई? बाबा जी, थण खराब हो गया। बाबा जी न्यू बोल्या, एक बात बता। बोल्या, के? मंदिर में दूध चढ़ाया था? हाय बाबा जी, मंदिर में दूध तो ना चढ़ाया। थान पर दूध चढ़ाया था? हाय बाबा जी, भूल के थान पर भी ना चढ़ाया। बाबा जी न्यू बोल्या, खेड़ा पर दूध चढ़ाया? हाय बाबा जी, खेड़ा पर भी ध्यान में ना रह्या, उड़ै भी ना चढ़ाया। इब बाबा जी का छो बण्या। बाबा जी न्यू बोल्या, ना मंदिर में दूध चढ़ा राख्या, ना थान पे, ना खेड़े पे। बोले, और थण बाबा खराब होवेगा। सादे आदमी भी दिक्कत में आ जाए। और देखो, हर एक बात के दो मतलब होवे। ओ एक गाम का चौकीदार सादा है आदमी, अर गाम में खेल करवा दिए। इब वो बुलाया चौकीदार, बोल्या, भाई, महिला प्रतियोगिता है अर तू गाम में मुनादी कर दे। बोल्या, जी ठीक सै। इब सादा आदमी था, इब गाम में मुनादी लाग्या करण। अर खड़्या होके चौक में मार्या रुक्का, बोल्या, सुणियो चौधरियो, तड़के बोल्या 10 बजे गाम के सरकारी स्कूल में कट्ठे हो लियो। थी तो महिला प्रतियोगिता, महिलाओं की रेस। इब महिला रो उसने बेचारे ने, सादा आदमी था, बिचळ के खड़्या हो गया। बोल्या, तड़के 10 बजे गाम के सरकारी स्कूल में खड़े आ जियो सारे, अर मान सम्मान भी करना पड़ेगा। बोल्या, भाई, के बात सै, के प्रोग्राम है? बोल्या, गाम की लुगाई भाजेंगी। अब आपके बीच हरियाणा